প্রাণায়াম শ্রীয়ং দিয়ে না বন্ধ এখানে বলে কণ্ঠে বন্ধ দ্বারা দুর্দর্শন নিত্য পুষ্ট করে স্বামী ঈশ্বরী সর্বভূতানাং প্রাণায়াম শ্রীয়ং মাথা বলে বন্ধ দ্বারা দুর্দর্শন নিত্য পুষ্ট করে স্বামী ঈশ্বরী সর্বভূতানাং প্রাণায়াম শ্রীয়ং नमो ये तो गंधपुष्पे नमो युक्तशालाय पुष्पे नारायणाय नमो आज कर बोलो नमो ब्रह्मण्य देवाय गोब्रह्मण्ये हिताय च जगद्गीताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमो আর কি করবে তুমি পূজা করছো একা একা খাও না গুলি খায় না গুলি করতে আপনারা ভালো ফল দাও কোথা ছিল কবে ও দাদা আমরা অনেক দিন नमो आज को नमो ब्रह्मण्य दिवाय गोब्रह्मण्ये हिताय च जगद्गीताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमो नमस्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादख्ये शिरुबाहवे सहस्रान्ये सहस्रकोटि जुगलधारिणे नमो नमो अनादि निधन ज्ञान नित्यानंद जनार्दन मयात्र श्राद्धे कर्तव्ये सन्निधान पुरकेशव भो भगवान अत्र श्राद्धे अधिष्ठानं कुरु नमस्ते विष्णु नमस्ते विष्णु नमस्ते विष्णु नमो ये गंधपुष्पे गां गंगायै नमो नमो चारुनेत्रांच चंद्रजित समप्रभां कुमारै बीर्यवानन्तो श्वेतच्छत्र सुधाप्लावित भूपृष्ठ मातृगन्ध रूपेण नमो गां गंगायै नमो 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 शुद्धपातक संहन्त्री शुद्ध दुःख विनाशिनी सुखदा मोक्षदा गंगा गंगैवा परमागति नमो गां गंगायै नमो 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 ये जो गंधपुष्पे सहस्र शीर्ष शीर्षाक्ष शीर्षपात श्रीभूमि अप्रकृष्टं गंध रूपेण नमो सहस्र शीर्ष शीर्षाक्ष शीर्षपात श्रीभूमि सर्वत अप्रकृष्टं दशांगुलम् आज कर बोलो नमो स्वर्णदेवी रविष्टये स्वर्णभवन्तो पीतये संज्ञा रविश्रवन्तुल आज नमो महावाम देव ऋषि गायत्री छंद नमो महावाम देव ऋषि गायत्री छंद इंद्र देवता स्वस्तिर इंद्र वृद्धश्रवा स्वस्तिर उषा विश्ववेदा स्वस्तिनाक्ष अरिष्टनेमि देवताभ्य पृथ्वीश्च महाजगिभ्य एवच नमो साहावि सदावि नित्यमेव भवन्ति नमो देवताभ्य पृथ्वीश्च महाजगिभ्य एवच नमो साहावि सदावि नित्यमेव भवन्ति नमो देवताभ्य पृथ्वीश्च महाजगिभ्य एवच नमो साहावि सदावि नित्यमेव भवन्ति बन्धनां सर्वाणां विष्टिनां धनुवत्स देवता विष वज्र पुरता दक्षिणदिग्भ पूर्णकुम्भ बीज दीप कणिका पुष्पमाला पताका सद्धर्मा संहित दधिवा मधु ललितां आर्जनां शुक्लभान्नां दुष्टा पुत्रा अधिका फलमिह लभते मानवबन्तो काम नमो तत्सत् नमो तत्सत् नमो तत्सत् नमो श्रीनिवास प्रवक्ष्यामि अर्थतत्त्वं महाफलं
জগতের সন্তান ভক্তা তাইব বিষ্ণু দুর্লভ মৃত্যুব্যাধি ভয়ঙ্কর সব নাস্তিক নীতি কারোর দিকে আপত্তি হইতে পুত্রান বিপক্ষ সীমাজ যদি নৌকায়াম শঙ্কর যুদ্ধে অভিজ্ঞায় মাতুয়া বিক্ষিপ্তা স্থাপক দেহে নাগ্নি সৌরভয় অতীত রাজস্থান জৈনিকান প্রসন্নাম সর্বদেবতা পাপানি বিরামজান্তি অমহিম ব্রহ্মাণী ব্রহ্মলেখ চ বৈকুণ্ঠ সর্বমঙ্গলা ইন্দ্রাণী অমরাবতী অম্বিকা অরুণালয়ে জমালে আলোরূপা কুবেরু ভবনী শুভা মহানন্দাগ্নি পঞ্চ ভয়বাদ মৃগবাহিনী নরিতর রক্তদণ্ডাচ নৈরাশ্য সুরধারিণী পাতালে বিষ্ণুরূপা সিংহলে মৃগবাহিনী সুরসাচ মণিদীপা লঙ্কায়ন ভদ্রকালিকা রামেশ্বরী সেতুবন্ধে বিমলা পুরুষোত্তমী বিরজা অর্ধদেশুচ নবমী কৃষ্ণপক্ষ শুক্লাষ্টই একাদশী পারা লক্ষস্য দুহিতা লক্ষযজ্ঞ বিনাশিনী রামস্য জানকীস্তম্ভী বলন বংশকারিণী চন্দ্রমুণ্ড হদেদেবী রক্তবীজ বিনাশিনী নিশুম্ভ মথিনী মধুকৈট ভগারীতি বিষ্ণু ভক্তি প্রদে দুর্গা সুখদা মোক্ষদা গঙ্গা সুখদা মুখদা গঙ্গা গঙ্গা পরমাগতি ইদাম আন্দোত্তম পূর্ণম জপঠে ভক্তি সংযুক্তা সর্বসুখাং ভূতা জাতি পরমং পদম সর্বজল সর্বভয়ং সর্বব্যাধি বিনাশনম পরিতৃপ্ত ফলন্তস্য লভতে নাত্রয় জয়ামি চক্রতপাতু বিজয়পাতু কৃষ্ণত্ব নারায়ণী শিষ্য দেশে সর্বাঙ্গে সিংহবাহিনী শিবদূতি উগ্রচণ্ডা প্রত্যং